चले दोस्त, अपना ड्यूटी निभाने, क्योंकि मेरा अभी नया नया पोस्टिंग हुआ है और उस पोस्टिंग का नाम है बैंक मैनेजर। मेरा काम है गांव गांव जाकर संदेश देना कि वह बैंक आए और बैंक आकर अपना खाता खुलाए और उसी खाते में अपना पैसा जमा करे। क्योंकि दोस्त, आप लोग तो खून पसीना बहाकर कमा लेते हो पैसे, और उस पैसे को कहाँ रखते हो? अपने घर में या तो अपने जेब में। इसका अंजाम क्या होता है मालूम है? घनघोर काली अंधेरी रात, मौका देखकर चोर या डाकू आपके घर में घुसकर आपके मेहनत के कमाए हुए पैसे को चुरा ले जाते हैं, लूट ले जाते हैं। तो यही सब चीज़ से बचने के लिए आप लोग बैंक आइए और बैंक आकर अपना पैसा सुरक्षित जमा करिए, ताकि आपका जब भी काम पड़े ना, तो उसी पैसे को निकाल कर अपने सही काम में लगाइए। और हाँ यार, जब मैं रास्ते से आ रहा था ना, तो मेरे कान में सुनाया, क्या? सत्संग। और दोस्त, मैं तो सत्संग का बहुत बड़ा प्रेमी हूँ। वो कहते हैं ना कि सत्संग तो भाग्य वालों को ही सुनने को मिलता है, तो क्यों ना हम भी दो चार पल सत्संग का आनंद लिया जाए। अरे रुक जा भाई, आगे चले बहुरा। हर हर हर। अरे दोनों जवान। मरो चाहे बाँचो, रोग रोग हो, बाप रे बाप रे, कमर ही तोड़ दिया, सारा कपड़ा गंदा कर दिया, किसमें टकरा गया? कस रे रोगहा, तो लगा धर के नहीं तो, तोर आँखी कान दिखथे, नहीं दिखे, मोटरा। ए, कोन कोन दुरिहा ले गोठिया नहीं कहा, मार मारहूँ साले मन ला। अरे यार, मैं तो सोच रहा था किसी ट्रक या बाइक से टकरा गया, लेकिन मुझे टक्कर इस लड़की ने मारा है। अरे वो बदतमीज लड़की, देख कर नहीं चल सकती? अतिक बड़ टूरी, तोर आँखी नहीं दिखे का रे? अरे वो, don't angry me, जब संभाल के बात करो। पाका पाका ल टोरहूँ रे, कच्चा ल गिराहूँ त हम मार मारहूँ, कोन कोन होत मैं बता। ए रोगहा दोबला, काला देखे बहिनी, ए त अपन आँखी में ना करिया करिया छेना ल थोप डरे। रोगहा के आँखी में करिया करिया दिखत होही। अरे वो लड़की, जबान संभाल के बात करो, वरना ठीक नहीं होगा। ते सड़क तोर बाप के हरे का रे? अरे बाप में मत जाना। अरे यार छोड़, ऐसे लड़की तो बहुत देखे, कई आए और कई चले गए, कईयों को तो अपने पैरों के नीचे रौंद दिए। ए कहाँ बने सुलगा चरत रिहिस ते गोल्लर आगे जथा। मार झपा गे। चलो दई, सुनसान जगह, अनजान लड़का, अउ अनजान लड़का से ना मुँह लगना अच्छी बात नोहे। काबर कि वो लड़के के जनी, महूँ एके झन हों, मार काट के फेंक दिही बहिनी, कइसे निकल सकहूँ? ए टूरा तोला मारे नहीं, पीटे नहीं वो। ए टूरा तोला मारे नहीं, पीटे नहीं। धर लिही अउ बंगाला सरी पिचक दिही। ठीक है, ले अइसे करथों, ए लड़का ला माफी मांग लेथों, मैं जाहूँ अपन रस्ता, अउ वो जाही अपन रस्ता। मरो रे रोगही रोगहा, हमला का करना है? परदेसी। जाना नहीं। ए परदेसी। आना नहीं। अजी ओ परदेसी। बताना नहीं। अरे वो लड़की। हाँ जी। अभी तक के गई नहीं हो? सुनत हस परदेसी? हाँ, बोलो। मोर से ना बहुत बड़ी गलती होगे जी, मोला माफ कर दे। अरे वाह यार, ये लड़की सामने से माफी मांग रही तो मुझे माफ करने में क्या जाता है? यहू टूरा जी छुट्टा हे रोगहा। सुनो लड़की। हाँ जी। मैंने तुझे माफ किया। और सुनो, हाँ। इस सुनसान रास्ते में अकेली क्या कर रही हो? सुनत हस परदेसी? हाँ। मैं ना अपन सहेली मन के साथ में रामायण सुने बर जात रहेंव जी। अच्छा। वो सहेली मन आगे निकल गे परदेसी, मैं पाछे रह गेंव जी। सुनो लड़की। हाँ परदेसी। ये सुनसान रास्ते में निकलने से पहले ना एक बार सोच लिया करो, क्योंकि अभी आए दिन खबरें आ रहे हैं, जैसे रेप, बलात्कार, डकैत, लूट, ऐसे ना जाने बहुत सारे ऐसे ऐसे खबरें आ रहे हैं। तो लड़की, हाँ जी। अब जब भी ऐसे रास्ते में जाओ ना, तो एक या दो सहेली लेकर ही चलना। ठीक है परदेसी। सुनत हो भैया हो, मैं लड़का ला ना कतना लुच्चा लफंगा हो, अइसे करके समझत रहेंव। जब एकर से माफी मांगे बर बात करेंव ना, कतना मस्त बात करथे। अउ देखो ना, कतका सुग्घर अकन ले दिखथे। हव, बंगाला असन पिचकबे वो खाबे। वाह रेमटी। ए मोर जिंदगी म आतिस ना, त मोर जिंदगी संवर जातिस। अउ तुमन देखे हो दीदी हो, हमर घाय झन बंकासुर तेला। ओ, ए बंकासुर ओ, ए टूरा भैंसासुर हे, अउ ए टूरी पुतना नानी हे। जेला ना, हमर घर माँ अउ बाबूजी मन मोर बर लमसेना लाहे। ओकर ले त अच्छा ये लड़का हे। हाँ। ये लड़का मोर जिंदगी में आतिस ना, त मोर जिंदगी संवर जतिस। पर एला अपन दिल की बात बतावंव, ते बतावंव कइसे? ए टूरी जी छोटू हे रे। चलिए, सबसे पहले ना एकर नाम पता पूछ लेथंव। परदेसी। अरे हाँ, बोलो ना। आप मन के का नाम हे अउ आप मन कहाँ के रहने वाला हो जी? अरे ओ लड़की। हाँ जी। मेरा नाम जानकर क्या करोगी? चाटी, चाटी, चाटी। परदेसी, मैं तो नाम जान के ना तोसे दोस्ती करना चाहत हूँ परदेसी। अच्छा, ये बात है? हाँ जी। तो सुनो लड़की, मेरा नाम है आकाश। आकाश। और आपका तारीफ? मोर नाम ला के? हाँ। मोर नाम ला ना माँ बाबू ना प्यार से गंगा रखे हे आकाश। सब समझ आई, सब समझ आई, सब समझ आई। ए टूरा के नाम हे आकाश, अउ ए टूरी के नाम हे गंगा। तुम तो रहते हो धरती में, आकाश की बात क्या जानो? तुम तो रहते हो धरती में, आकाश की बात क्या जानो? तुम अभी कुंवारी हो, सुहाग रात क्या जानो? सुनत हस आकाश? बोलो ना। अउ आप मन का काम करथो जी? अरे, मैं तो बैंक में मैनेजर हूँ, वहाँ खाता खोलने का काम करता हूँ। ए, सुनत हस या दीदी, आकाश ना बैंक में मैनेजर हूँ कथे, अउ अभी तक के ना मोरो खाता नइ खुले। ओ, खोलवा ले, खोलवा ले, खोलवा ले, 0% में खाता खोलवा ले। मोरो मन करथे भैया, आकाश ला ना मोर खाता खोलवा लेतेंव कहिके। आकाश, आप मन बैंक में मैनेजर हो ना जी? हाँ। अभी तक के मोर खाता नइ खुले, मोर खाता खोल देतेव का? अरे, अभी तक आपका खाता नहीं खुला है? हाँ, आकाश। अरे, देखने से 24-25 साल की लग रही हो। बुढ़ावत हे, बुढ़ावत हे, खाता नइ खुले। ठीक है गंगा, आपका भी खाता खोल देंगे। कल आधार कार्ड पकड़ के बैंक आ जाना। आकाश। हाँ? ये आधार कार्ड कौन से काम में आथे जी? अरे, ये कैसे बेवकूफ लड़के हैं यार। अरे गंगा, और जहाँ भी जाओ ना सरकारी काम में, तो बिना आधार कार्ड का कुछ नहीं होता। आधार कार्ड तो जरूरी रहता है यार। सुनत हस आकाश? हाँ? मैं बैंक अकाउंट के बात नहीं करत हूँ जी। अरे, तो किस बारे में बात कर रहे हो? मैं तो अपन दिल की बात बोलत हूँ आकाश। अरे वो लड़की, मैं तो बैंक में खाता खोलने वाला आकाश हूँ, ये दिल की खाता खोलने वाला आकाश मैं नहीं हूँ। तोर पास दिल नहीं हे का आकाश? अरे दिल तो है, लेकिन ये तेरे लिए नहीं, ये तो किसी और के लिए है। ए टूरा करा दिल नहीं हे वो, ए टूरा करा दिल नहीं हे, ए टूरा करा मुसवा के बिल हे, मुसवा के बिल। सुनत हस आकाश? बोलो ना। मैं जब ले तोला देखे हूँ ना, जब ले तोसे बात करे हूँ, हाँ? ऐसे लगथे आकाश कि मैं तोला अपन मन मंदिर में बसा डरे हूँ आकाश। वो गंगा, मुझे अपने मन मंदिर में बसा कर क्या करोगी? यहाँ बैठे ना, उनमें से किसी एक को चुन लो, शायद वो तुम्हारे काम आ जाए। अरे ज्यादा मत लबारी मार रे, किस्मत वाले ल मिलथे, हमला नहीं मिली तेकर सेती। ये तो कथे ना आकाश, अजी क्या भरोसे इस कांच घड़ी का। अच्छा। न जानिए कब टूट जाएगी। कब टूट जाएगी? ध्यान से सुनबे आकाश। बोलो ना। अजी क्या भरोसे इस कांच घड़ी का। हाँ। न जानिए कब टूट जाएगी। कब टूट जाएगी? और क्या भरोसे इस दो पल जिंदगी का, न जाने किसके साथ जुड़ जाएगी। रे! अरे यार, इस लड़की का बात सुन रहा हूँ ना, तो मेरे दिल में भी कुछ कुछ होने जा रहा है। महूँ ल गुदू गुदू होवत हे। मेरे दिल को छूने जा रहा है। और वैसे तो दोस्त, दिखने में भी उतनी बुरी नहीं है। वो कहते हैं ना, चलो दिल्लगी से दिल लगा के देखते हैं, देखा जाएगा उसका अंजाम क्या होगा। क्योंकि दोस्त, हम भी छत्तीसगढ़ के छोरे हैं। हम भी छत्तीसगढ़ के छोरे हैं, बोरे बासी खाने वाले हैं। अरे हमू देखथन यार, हव। अरे पलट के देख जानेमन, तमन्ना हम भी रखते हैं। अरे पलट के देख जानेमन, तमन्ना हम भी रखते हैं। अगर हुस्न तुम रखते हो तो भरपूर जवानी हम भी रखते हैं। अरे दिल की बाजार में दौलत नहीं देखी जाती, अरे दिल की बाजार में दौलत नहीं देखी जाती, तुम दोनों का प्यार हो रहा है, सूरत नहीं देखी जाती। उन फूलों से दोस्ती मत करना आकाश, जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। अच्छा। उन फूलों से दोस्ती मत करना आकाश, जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। हाँ। दोस्ती करना है ना आकाश, तो मुझ जैसी लड़की से करना, जो एक बार छुए तो बार बार याद आए। सुन रही हो गंगा? हाँ आकाश। अरे मोहब्बत नहीं होता तो गजल कौन लिखता? ऐसे का? अरे मोहब्बत नहीं होता तो गजल कौन लिखता? कीचड़ में खिले फूल को कमल कौन कहता? सुन रहे हो गंगा? हाँ जी। अरे ये तो मोहब्बत की जादू है, वरना बेजान पत्थर को ताजमहल कौन कहता? अरे इस पार सागर, उस पार सागर, बीच में गंगा का धारा है। अरे इस पार सागर, उस पार सागर, बीच में गंगा का धारा है। संभल कर सोना रानी, आधा पलंग हमारा है। जीती हूँ तेरी नाम लेकर, मरने के बाद बाद क्या होगा? क्या होगा? जीती हूँ तेरी नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? जरा कफन उठा के देखना आकाश, मेरे होठों में ना सिर्फ तेरा ही नाम। अरे, शराब पीने से पहले बोतल हिलाई जाती है, शराब पीने से पहले बोतल हिलाई जाती है, प्यार करने से पहले आंख मिलाई जाती है। सुन रही हो गंगा? हाँ, आकाश। नजर को नजर से मत देखना, वरना नजर की नजर लग जाएगी। ऐसे का? अरे, नजर को नजर से मत देखना, वरना नजर की नजर लग जाएगी। अगर तेरी नजर कहीं और लगी गंगा, तो मेरी नजर किस काम आएगी? सुनो आकाश, आप तो तुम्हारी यादों में यूं ही खो गए। अच्छा? हम तो तुम्हारी यादों में यूं ही खो गए। आपकी एक नजर लगी ना आकाश, तो हम तो तुम्हारे हो गए। सुनत हस गंगा? हाँ आकाश। ये तोर गोरे गोरे कलाई, अउ ये तोर घुंघराले बाल, अउ ये तोर कजरारी नैन, मोला जान मारे कस लगथे यार। ठीक है। सुनत हस? हाँ जी। कजरेली नैना। के मारे मोला बान वो। हाय, हाय, हाय। तोर बिना पगली छूटत हे परान वो, तोर बिना पगली छूटत हे परान। कजरेली नैना, ओ कजरेली नैना, के मारे मोला बान वो, मारे मोला बान वो। हे, तोर बिन पगली छूटत हे परान वो, तोर बिन पगली छूटत हे परान। हाँ, कजरेली नैना, ओ कजरेली। आज से ते नाराज तो नहीं होबे ना जी? अरे पगली, अभी अभी ते मोर से मिले हस अउ ते नाराज होए के बात करथस। ते एक बात बोलथस, ते हजार बात बोल, तोर से नाराज कैसे यार? सुनत हस आकाश? हाँ? ते मोला कभू प्यार में धोखा तो नहीं देबे ना आकाश? कैसे बात करथस गंगा? अभी मिले हस अउ ते धोखा के बात करत हस? अइसन कभू नहीं होय पगली। आकाश, अगर ते मोला भरोसा मोर मया के हवे वो। हाय हाय। मोला भरोसा हवे भारी, मोला भरोसा हवे भारी। किरिया, किरिया खवा ले संगवारी, किरिया खवा ले संगवारी। सुनत हस आकाश? बोल ना गंगा। मोला ना तोर प्यार में पूरा भरोसा हे जी। अच्छा। सुनत हस आकाश? हाँ? महूँ ना तोर प्यार में एकदम दीवानी हो गे हूँ आकाश। ऐसे का? हाँ जी। दीवानी बना के, पगली बना के, अरे दीवानी बना के मोला छोड़। पगली बना के, दीवानी बना के, पगली बना के मोला छोड़ दे। सुनत हस गंगा? हाँ जी। जब ले तोला देखे हों ना, हाँ। ते मोर दिल दिमाग में बस गेस यार। महूँ तोला जब ले देखे हों ना, हाँ। तब ले ऐसे लगथे यार। कैसे लगथे गंगा? खाथों तहन भूख नहीं लगे यार। अच्छा। सुतथों तहन नींद नहीं आय यार। ओहो। चलथों तहन हाथ गोड़ आगे पीछे, आगे पीछे होथे पगला। अरे चलबे त हाथ गोड़ तो आगे पीछे होबेच करही यार। हाँ जी। सुनत हस गंगा? हाँ। ये तो हमर पहली मुलाकात रहिस हे। हाँ जी। अउ जे हमर ये प्यार के जो रिश्ता बने हे ना, हाँ। ये हमेशा बरकरार रहे। एकर से चल ना, हमन मंदिर जाके भगवान ले प्रार्थना करबो कि हमर ये रिश्ता हमेशा हमेशा बने रहे करके गंगा। मोला एक घाव पप्पी दे दे ना जी। वाह, पहली मुलाकात में पप्पी मंगत हस यार। हमला कैसे लागथे तेला हम जानबो। चल ठीक हे गंगा। हाँ। मैं तोला पप्पी दे दूँ गंगा। टूरी अउ टूरा नहीं देखे साले भोकवा। मार पोटारे असन धर रहिस मोर दिन। अरे यार, मैं तोला गंगा छुई समझत रहेंव। गंगा नो रे, मैं उर्धंगा हों रे। वैसे गंगा कहाँ चले गे? अरे ओ गंगा! हाँ, आकाश। अरे, ते कहाँ चले गे रे गंगा? आई, प्यास लगत रहिस जी, पानी पिए बर चल दे रे। अच्छा, पानी पिए बर गे रे? हाँ, आकाश। सुनत हस गंगा? हाँ जी। मैं तोला समझ के ना, कोन लड़का हे या तो भूत परेत हे, ओला तो मैं नहीं जानों, लेकिन ये डुंडरा के ओ खेड़खेड़ार हवे नहीं? हाँ, आकाश। तिया हम दोनों कोई गदबद गदबद नाचत रहेन यार। हो, ए डुंडरा खेड़खेड़ार कर मारे, धुर्रा मात के धुर्रा। सुनत हस आकाश? हाँ? ते मोर प्यार में इतना अंधा हो गेस कि एक लड़की अउ एक लड़का ला नहीं पहचानत हस जी। अरे पगली, मैं जेती देखथों ना, वोती बस तिही नजर आथस यार। इही ला तो मया कथे आकाश। ऐसे का? सुनत हस जी? हाँ? देख ना, दिन ह बुड़े बर जात हे, मैं घर जाहूँ आकाश। अरे, अभी अभी मिले हस ते घर जाए के बात करथस? हाँ जी, काबर कि ना, मैं अपन माँ ला बता के आंव। हाँ? हाँ, मैं रामायण सुने बर जात हूँ कहिके। अगर सही समय में नहीं जाहूँ ना, तो मोर माँ मोर रास्ता देखत रही आकाश। ठीक हे गंगा, तोरो कहना सही बात हे, लेकिन ते घर जाए बर तो जाबे, लेकिन जाए से पहले मोर से वादा कर गंगा। ठीक हे आकाश, पीपर के छाँव, वादा करत हूँ। पीपर के छाँव और नदी के किनारे मिलोगी ठीक 12 बजे गंगा। ये ठीक हे आकाश। लेकिन बाय आकाश। भेजे के मन नहीं करत हे यार। रुक जा न गंगा। अरे मोर बर थर का मया नहीं हे। कैसे करत हस? थर का मया नहीं हे। अउ घर मा नहीं हे। तोरी किन बैठ ले, तोरी किन बैठ।